हो अब का मतलब बाए रोवाई के ई दूसरा के लड़का हो खल खेलावे ला लो ई एक दू जनवरी बाड़े ई कहले कि हम फलाना के गाना देले बनी हिट भइल बा। अरे बोका अपना मुंह से गावल हिट गाना कोनो एगो देखाव लो कि तहन लोग के मुंह से गावल हिट भइल हो के गाना हमार गिनबो ब्रांड है देख के गोरी सल्फास जई हो। अब का मतलब है रोवाई के आज से हिटे हिटे रह गए भैलू कहिया तना सयान हो हाथ के मेहंदी लोर से धोआ जाता अखिया लोराइल ललाइल बका है अब ना जुदाई सहाता कोई को गाना बता सल्फास बोला जौन लइकन के जबान पे होखे तहन लो दूसरा के जहिया तहन लोग के गावल गाना हिट हो जाई तहिया हमरा से बतियलो हमरा सोजा खड़ा हो जालो। अरे हमार चुने बाबा हो अब का मतलब बाए रोवाई के अंगूरी में या मुट्ठी सगाई के हो अब का मतलब बाए रोवाई के अंगूरी में या मुट्ठी सगाई के हो हम तो कनी यो के न भइनी हम तो कनी यो के न भइनी दिल लगाई के अब का मतलब बाए रोवाई के अमृत दया मुट्ठी दास सगाई के हो अब का मतलब बाए रोवाई के अमृत दया मुट्ठी दास सगाई के ढेर दिन के बाद मंच पर रवा सब आइल बानी बिजी रहता नहीं जब पहले बिहार रहता नहीं अब वो बिहार रहता नहीं। तेरा गम अगर ना होता तो सदा अरे पागल जीवन भर मार्केट ना बनाओ जाला मार्केट खाली बन जाला। तहार श्रोता अलग बाड़न हमार श्रोता अलग बाड़न। अब तू नाल बजावत रहते न से जान लो कि तू कवना कटघरी के ब्यास बाड़ा। यूट्यूब के जमाना बा तारा सम्मेल लोग धराई के भाई नाल बजावत तो कौन कलाकार नाल बजावेला तो जितना छोटका बैच के कलाकार बड़े एक लाइन से लोग के लगे हैं तो तू रेंज के हवा हम ढोलक बजा दे
हुर को बजा दे कुछ बाजी रखो मैं मर्द हुर के नाल ना हम तोहरों के बजा सकत हन तो लौंडो के बजा देंगे पीढ़ा लगा के ऊंच मत हो के अमानत दोसरा के ना मिलल जाला घाव जियता पर नीमक छिड़कल जाला प्यार के राह रही गईनी प्यार के राह रही गईनी हम ठगाई के अब का मतलब बाए रुवाई के अमूरी दया मुट्ठी का सगाई के मतलब बाए रुवाई के अमूरी दया मुट्ठी का सगाई के अमरजीत भैया का चेला बानी धर्मेंद्र कुमार देवेंद्र कुमार जी देखिए तो लयदार बानी अब शेख तिवारी के बजाई ले हमारा का रुपया देता नहीं आज दादा मन बनाई मुघात जनता लोग एक आदमी से पूछनी किया जी बड़ा वो कठिन चीज होला कैसे लोग एथी कर दिला महाराज तो कहल लोग कहल के खाली सूत जे बनू तू अपने से लगा होगा लिहस अपने से मनवा लिहस अरे बाप हो बाप तो वो कला के हम प्रणाम करब ए खाली खाली खा पी के सुतला के काम बा अपने से ढुकवा लिहस जब पुरस्कार देले बने तो हम नैना वाला गीत बजा दे अरे बाबा नैना की तो बात नैना जाने आकाश फिल्म प्रोडक्शन 4K HD वीडियोग्राफी पता तियाई बाजार सुदेश्वर तिवारी जी जेकर प्रोप्राइटर बानी हम बाबा के पौलगी करब आशीर्वाद के कामना बा आई लोग का गीत गौ नहीं गाई जेकर मंडलीय नहीं के बनहार ए महाराज हरि राम 2 महीना ही शुद्ध मंडली ना रहले कबो झलवा बदल है तो कबो बिंजू वाला बदल है जान तरक्का है ठकैचा बिंजू झलवा बदल सकता खाली हो लौंडा ना बदल से कि व्यास जी फसल बने लौंडा से एगो रंग लो ना बदलेला वो तो तो ऐसे ना बदलला कि झाड़ू पोछा मारेला उनके सब गाड़ी मरवावेला सजी धजी सजना सोने अपना सोना तू जई हो तारा
तारा के तिवारी जी कहियो ना छोड़े हम रंगलाल भाई बिंजू वाला हटा दी हनो ठकैचा हटा दे हैं लौंडा आ तू दू जना कहियो ना हटबो पोछा पोछा मारत मारत मैं बरोबर पोछा मारत दोनों के काम क्रिया को सजी धजी सजन संग अपन सोना तू जइहा मिली है दोबारा ना देहाती खुश तू रहिहा तेजदम जन्म मर जा तेजदम जन्म मर जा कुछ अब खाई के अब का मतलब बाए